ध्यान दिया जाओ। सबसे पहले मानस पर ध्यान दिया जाओ, जो कि हमने की सनातन धर्म के उत्तम ग्रंथ माना जाला। भगवान भोलेनाथ माता पार्वती से कहते हैं कि हे उमा सुनहु मां कहूं अनुभव अपना सत हरि भजना जगत सब सपना। भगवान भोलेनाथ कहते हैं कि हे पार्वती एक कलिकाल में सबसे उत्तम भगवान के भजन ही कीर्तन बा। ये जगत सपना हो। एक कलिकाल में जे भी आई बा वो एक दिन जाई। फिर लिखनी तुलसी बाबा कि कल युग केवल नाम आधारा सुमरी सुमरी नर उतर ही पारा। भजन भाव सुमरन करके पार हो जाएगा। कलयुग केवल नाम आधार, कलिकाल में नाम ही आधार बा, लेकिन भजे के तरीका अलग अलग। अभी ना काजी हरे राम हरे हरे डांड हिलावा खोड़े खोड़े। काजी राम नाम कहे में अंतर नहीं के कोई, लेकिन बहुत बड़ा अंतर बा। ओकरा के देखे के बा ना जी। राम नाम सब कोई कहे ठग ठाकुर और चोर, लेकिन बिना प्रेम रिझत नहीं तुलसी नंद। प्रेम होके के चाहिए। यह प्रेम में 9 गो चीज हटाए तरह और भजन चाहिए, लेकिन हटे तब न। यह तो सोटे सोटे भइल बा। काम क्रोध मद लोभ माया अहंकार ईर्ष्या मन कर्म वचन 6 3 स्वामीनाथ भाई 9 को हटावे के पड़ी। आई तो सत्य बात बाजे आई बा उजाई आई बरेला से बुताई ना जी। बाकी हम ना जाए काहे हमें जी रह के पायल के लंगोटा खींचे। यही पर एगो पूर्वी के भाव बा। हमने के पूर्वांचल यूपी बिहार के मशहूर पूर्वी के रूप हो। 6-7 प्रकार के पूर्वी हमने की यहाँ होला। लेकिन देखी जाओ ना जलसा में हाई बनिसन इमे सबका जाए के बा और कैसे जाए के बा। कभी 2 लाइन लिखल है, सवारी एक गो बा बबुआ हो। जवना जलसा में मृत आत्मा के कैसे लोग लेके पहुंचावेला। जब सुगना जौन पिंजड़ा से उड़ जाला तो पिंजड़ा के कौन भाव होला। सवारी से हमारे ना सब कोई के हमर हो सामियो ना भाई तो सब का जाए के बा। अरे सत्य के सवारी से, सत्य के सवारी से कि सब का जाए के बा। सत्य के सवारी से बाबू रे 3 हो। अरे 5 वाला अरे गाड़ी से सवारी से 5 वाला गाड़ी से
हा राजा रंग फकीर ये भी जाई आवे के रास्ता एक गो जाए के रास्ता एक वह पास के विमान पर शरीर के सुतावल सबका जाए के बस तक सवाल से पास वाला गाड़ी ये ऐसा गाड़ी बा सब गाड़ी में एगो ड्राइवर है गाड़ी में 4 गो ड्राइवर है सुनल जा हमरा अंकित बाबा अभी लेना हम चिन्हनी रुआ के दरोगा जी के ना चिन्हनी कहाँ बानी सब है फिर समय ऐसा मिली स्वामीनाथ भाई तो चिन्ह तरह से कि गांव जवार के बाद बा हम तो बहुत दूर से न बानी ये गाड़ी के 2 किस्म के भाव में स्नेह में एकरा पर ध्यान दिया जाए रोहेला 4 गो स्टीयरिंग नहीं थे 4 गो स्टीयरिंग बा ड्राइवर साहब केने बनी हमरा स्वामीनाथ भाई के रोहेला 4 गो स्टीयरिंग में नहीं थे गोली चाका बैरिंग ए गाड़ी में ना गोली बा ना चक्का बा ना बैरिंग बा 4 गो स्टीयरिंग ए गाड़ी के नाम हम मौगत एक्सप्रेस एकर हॉर्न केंग बाजेला राम नाम सत्य राम नाम सत्य है राम नाम सत्य है ए गाड़ी की है हॉर्न हो आई हॉर्न जहां सुनाई कि रोड क्लियर भाई हाउ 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 नहीं के बजावे के फिर रहला 4 गो स्टीयरिंग नहीं के गोली चाका अरे बैरिंग रे तो 4 गो ड्राइवर रहेले 4 को न किनारी पर 2 आदमी आगे रहेले 2 आदमी पीछे तो 4 को ड्राइवर रहेले 4 को न किनारी पर पास वाला गाड़ी पर सिपाही जी हमरा तो 4 को ड्राइवर रहल 4 को किनारी पर आए पास वाला रूपक बाबा ध्यान दो ए गाड़ी के 2 किस्म के पाल रहला पाल अगर केहू माता जी के विदाई होता एकरो के बारात कहला लो जाके कह लगे भाई ए स्वामीनाथ भाई तैयार रहिए बारात चले के आ ओ हमरा एगो बारात हो ओ हमरा जीवन के प्रथम मिलन विवाह वाला बारात हो आ ई बारात जोन बा ई अंतिम बारात हो आ मरद अगर विदाई हो रहल बा तो उजर पाल रही ई बारात ऐसन हो ऊ बारात हो जे दूल्हा जे तो दुल्ही लेके आई है आई बारात ऐसन के दूल्हा चाहे दुल्ही जे तो फेर ना आई है उजर ये उजर रहे गड़ी के पाल तो परतिया रहे
छपरा में बाजी रवि पहुँचे लोगवा अरे मोर घाट घाट किनारी पर